त नमस्कार, जय श्री राम संगवारी हो। आज हमन निकलत हन चैतुरगढ़ के यात्रा म। चैतुरगढ़ हमन आज सब दोस्त मिल के पिकनिक मनाए जात हन। चैतुरगढ़ में जाके हमन बहुत एंजॉय करबो। उहाँ बहुत सारा मंदिर हे, ते मंदिर ला जाके हमन दर्शन करवाबो आप मन ला। उहाँ ला एक ठो शंकर भगवान के गुफा भी हे, शंकर गुफा, तेकरो दर्शन करवाबो। पूरा हमन आप मन ला आज चैतुरगढ़ के यात्रा करवाबो। अभी हमन रास्ता म हन संगवारी हो, गाड़ी में देखा मौज मस्ती करत हन, फुल जात हन। ए वीडियो के आवाज ला मोला म्यूट करे पड़ गे संगवारी हो, काबर कि जानथा तो दोस्ती यारी में गाली गलौज होत रहिथे, गाली गलौज दर्शक मन ला मत सुने मिले करके मैं म्यूट कर दे वीडियो ला। लेकिन संगवारी हो, जैसे ही हमन चैतुरगढ़ पहुंचबो, चैतुरगढ़ के पूरा शुरू से आखिरी तक मैं यात्रा आप मन ला करवाहूँ। तो अगर हमन के चैनल में नया आए हुए तो चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा और वीडियो ला भी ज़्यादा से ज़्यादा लोग मन ला शेयर करा, ताकि चैतुरगढ़ के यात्रा के वीडियो पूरा लोग मन देख सके। और संगवारी हो, बहुत मजा आने वाला है आज के यात्रा में हमन के चैतुरगढ़ के यात्रा। तो पूरा वीडियो शुरू से आखिरी तक देखा, तो वीडियो ला स्किप मत करिए संगवारी हो, ताकि अपन पूरा वीडियो देख सका। तो पूरा शुरू से आखिरी तक हर एक चीज़ की कहानी आप मन ला बताहूँ, पूरा चैतुरगढ़ के बारे में आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, फाइनली हमन छत्तीसगढ़ के कश्मीर कहे जाने वाले चैतुरगढ़ में पहुंच गए हन। अब पहुंच गए हन संगवारी हो, मैं तुमन ला पूरा इहाँ के दृश्य दिखाहूँ। देखा, आसपास पूरा जंगल ही जंगल इलाका है। जंगली इलाका के साथ साथ में बताया गया है हमन ला कि इहाँ ला खूंखार जानवर, जैसे कि वन भैंसा है, तेंदुआ है, और बहुत से खूंखार जानवर भी पाए जाथे। तो हमन ला दोस्त मन संगवारी हो, थोड़ा संभल के चले पड़ही रास्ता में हमन ला। इसे इसे आगे जाओ, पूरा बतात जाबो। ये दे हमन के माधव भाई आ गए। माधव भाई झोला झंडी में नरियल वरियल लेके गए, ताकि ऊपर में भगवान महिषासुर मर्दनी माता देवी ओकर दर्शन भी करत जाबो। पूरा खाई है संगवारी हो, पूरा गिरही त हड्डी तक नहीं बाँचे, इसना जगह है। हमन धीरे धीरे आगे बढ़त जात हन, आगे के पूरा मैं आप मन ला व्यू दिखात जाहूँ, पूरा नजारा दिखात जाहूँ। हमन आज घुमात हन मतलब चैतुरगढ़ के पूरा शहर म, शहर गाँव के शहर है यार। ये दे हमारे एक झन कांचा सन भाई भैया बैठे हैं। ये हमारे बाकी संगी मन ऊपर के ओर चढ़त। हरी भाई, हरी, हेलो। ये है हमार हरी भाई, हेलो हाय कहत हे। देखा, लौंडा मन चढ़ाई करत। देखा, बड़े बड़े यहाँ चट्टान है, कोई कमी नहीं है चट्टान में। तो संगवारी हो, देखा, हमन चैतुरगढ़ आए तो चैतुरगढ़ के एकदम देखा पहाड़ के नजारा, एकदम पूरा पहाड़ ही पहाड़ है। जे तरफ देखा तो पूरा घाटी नजर आत हे। देखा, ये रास्ता से हमन आए न दे, हमारे बाकी संगवारी मन दे संगवारी हो। हाँ, सबके सब हमन धीरे धीरे करके ऊपर जात हन, चढ़त जात हन। ऊपर जाए के बाद हमन तुमन ला ऊपर के व्यू भी दिखाबो। तो संगवारी हो, देखा, अब हमन जात हन, का कहिथे, चैतुरगढ़ जात हन। देखा, चैतुरगढ़ के पूरा नजारा, पूरा खाई ही खाई संगवारी हो। सुसाइड पॉइंट में मस्त जगह, आशिक वाशिक मन आके मेर बढ़िया कूदी तो मजा आ जाही। ए, हमारे छोटू भाई हेलो हाय करत हे, हेलो छोटू भाई। देखा, हमन आगे जात जात हन, जैसे जैसे मैं आगे जात जाहूँ तो आप मन ला पूरा नजारा दिखाहूँ। आज मैं चैतुरगढ़ के पूरा दर्शन करवाहूँ। संगवारी हो, घूमे में बता दो कि चैतुरगढ़ बहुत ही बढ़िया जगह है। यहाँ ला पूरा घाटी ही घाटी, पहाड़ है, गिरही त हड्डी तक नहीं मिले। ये दे हमारे भाई बिस्कुट लेके आए, देखा संगवारी, तो मतलब बिस्कुट खवात हूँ। ये देखा, ये दे बिस्कुट, बिस्कुट दिख गया भाई। ये देखा ना, बिस्कुट खा के तो आगे जाओ तो मतलब दिखा दें संगवारी पूरा व्यू हमारे। अभी मैं डबल कैमरा से व्यू दिखात संगवारी, तो तुमन ला तो छोटे छोटे दिखत हे, बाद में फिर फुल कैमरा से भी दिखाऊँ मैं। हाँ, अभी हम फिलहाल बिस्कुट खात हन, बिस्कुट खाए के बाद मैं फिर से डबल व्यू ला बंद करके सिंगल व्यू में चालू करहूँ। देखा पूरा हमन के ग्रुप पूरा बहुत ही शानदार जगह संगवारी हो घूमे बर चैतुरगढ़। देखा हमन के सब भैया मन रे आज जाके पूरा, बे जल्दी आओ रे। ये दे हमारे भैया बिस्कुट खा। बढ़िया। देख भाई, एक नाम सबो संगी मन आए हमन, मस्त घूमत हन, फुल एंजॉय हमन। फुल एंजॉय, फुल एंजॉय। तरीका बहुत मजा आत हे हमन ला। तो संगवारी हो, जेकर इंतजार रहिस, हमन आ गए ने चैतुरगढ़ के तालाब पहुंचने वाला हन। तालाब में जाके टूरा मन लेटरिन वेटरिन नहीं करे, ते मन ला लेटरिन करे नहीं देन। अब पेंट मन निपट ली, निपट ली, कोई दिक्कत नहीं हमन ला। बाकी तालाब आज मैं दिखाई के रहूं मैं। तो देखा तालाब के तरफ, ए, हल्ला नहीं करना है रे, अतिच मारे मारे। बोल बा। पूरा संगवारी मन हमन के जाते जाते आगे हमन बढ़ते जाते हैं संगवारी हो सामने। संगवारी हो देखा है, मिलते ही जंगल। हाँ, ए देखा हमार बोदा भाई, ये दे आत हे। या लाखों में एक, ये समझ के तुमन अमृत वाणी है। बोदा भाई हमार पूरा ट्रैकिंग पॉइंट में आ गए। गाइस, हम लोग आ चुके हैं फाइनली। देखा संगवारी, ये तालाब, तालाब पूरा लबालब भरे, मछली वछली है कि नहीं रे? देखा संगवारी तालाब, अरे इतना बड़े तालाब, का बताओ, पूरा डबरा भरे, पीछू देखा पहाड़े पहाड़ दिखत हे। ए दे हमर संगी मन पूरा देखा आगे में खड़े हे। हमन एती घुमात हन, ए दे छोटे शंकर भगवान के मंदिर हे। जय भोलेनाथ, भोले भोले शंभू, ओम नमः शिवाय, जय महाकाल। मंदिर हे ती देखा तालाब पूरा संगवारी हो, मैं दिखात हूँ। तो देखा संगवारी, हमन तालाब पहुंच गए। ए दे तालाब है, तालाब में जेमन ला नहाना है तेमन नहाही। हमन तो घर ले नहा के आए हन पूरा। जेमन ला नहाना है तेमन जल्दी जल्दी नहाही, ओकर बाद फिर हमन आगे बढ़त जाबो। ऐसे मैं आगे बढ़त जाहूँ, तुमन ला आगे के व्यू दिखात जाहूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, देखा, हमन चैतुरगढ़ आ रहे हैं, तो चैतुरगढ़ के आज मुख्य मंदिर हमन एदे अब पहुंचने वाला हन। जस्ट देवी माता के मंदिर है, बहुत ही प्रसिद्ध है, चैतुरगढ़ के मंदिर है। एकर बर मैं तुमन ला संगवारी हो मंदिर के पूरा नजारा दिखाहूँ। देखा, पीछे कैमरा से मैं दिखा संगवारी हो, देखा संगवारी हो, अरे चैतुरगढ़ के प्रमुख मंदिर है यहाँ। देखा, हमर भाई मन एदे नरियर वरियर, अगरबत्ती वगरबत्ती लेके ए मेर खड़े हैं। देखा, मंदिर ला पूरा ऊपर से नीचे तक मैं दिखात हूँ, मंदिर के अंदर मतलब भी मैं तुमन ला दिखाहूँ। हमन जात हन मंदिर प्रांगण के अंदर, पूरा देवी माता के मंदिर है अंदर में। देखा संगवारी, बहुत ही प्राचीन मंदिर है, प्राचीन तरीके से एमा कलाकृति करे गए है। जो अभी के समय में ऐसा कलाकृति नहीं हो पाया, बहुत ही प्राचीन मंदिर है। देखा, हमर अउ संगी भाई मन जो भी आए हैं, ते मन चढ़त हे मंदिर में। देखा, पेड़ है, कि बहुत अच्छा अच्छा जगह है। मन कैंपिंग वैम्पिंग करे भी बहुत मस्त जगह, घूमे भी बहुत मस्त जगह होती। कौन कौन काय के करत है, जूम करके देखो का। देखा संगवारी, तो हमन मंदिर के अंदर जाने वाले थे, हमर लंगरा लंगरा संगी मन एदे चढ़ गए हमर। चला रे, चला चला, जय जय श्री राम। ते दे हमन अंदर जात हन मंदिर में माता के दर्शन करे। माधव भाई, थोड़ा माधव भाई पठान मन ला थोड़ा रुख में आगे सब कर गारी खात हे। ए दे हमन देवी, तो संगवारी हो, हमन देवी माता के मंदिर आ गए ने। देखा, ए दे हमर सब संगी मन लाइन में लगे हैं, हमन वही लाइन में जाके लगबो देवी माता के। चला रे, मंदिर में थोड़ा भीड़ है, तो अगरबत्ती अगरबत्ती जलाना होथे, अगरबत्ती जलाए के बाद अंदर पूजा करे जाबो, अंदर में माता के दर्शन करवाहूँ। तो संगवारी हो, मंदिर के अंदर वीडियो बनाना, फोटो खींचना सख्त रूप से मना रहिसे, लेकिन मैं मोर दर्शक मन के लिए, केवल आप मन के लिए कैसे भी करके चोरी छुपे मैं वीडियो बनाया हूँ। माता के दर्शन आप मन ला हो जी। ध्यान से देखिए संगवारी हो, महिषासुर मर्दिनी माता साक्षात यहाँ है। यह मंदिर लगभग 1600 साल पुराना है, यहाँ के पुजारी मन हमन ला बताया। देखा संगवारी हो, आप मन माता के दर्शन करा। चुपके से मैं वीडियो बना लिया हूँ, यहाँ फोटो वीडियो खींचना मना रहिसे, फिर भी माता के दर्शन करा। देखा संगवारी हो, यहाँ शंकर गुफा के बोर्ड लगे, शंकर गुफा यहाँ से दूरी में, शंकर गुफा के पास में संगवारी हो, ए दे मैं अउ माधव भाई चैतुरगढ़ के मंदिर घूमे के बाद अब हमन शंकर गुफा के तरफ जात हन। माधव भाई, कुछ बोलना चाहत हन हमर दर्शक मन ला? हाँ भैया, मैं का बोला, अब मस्त है, इलाका भी बढ़िया है। यहाँ ला आके मस्त मजा आथे, यहाँ ला आके तो ना मस्त। हाँ, बिल्कुल। देखा संगवारी, अभी हमन जात हन रास्ता में, अभी हमन तुमन ला बड़ा भयंकर वाला शंकर गुफा दिखाबो। हाँ। शंकर गुफा यहाँ ले करीब 2 किलोमीटर के दूरी में है। 2 किलोमीटर के दूरी में जाबो तो फिर हमन ला गुफा मिलही, गुफा के दर्शन करवाबो बढ़िया से। आज आए हन संगवारी तो पूरा चैतुरगढ़ ला पूरा घूमिच के जाबो, पड़े रात हो जाए चाहे दिन हो जाए, खटिया धर के यहाँ सूत जाबो, कुछ हो जाए, लेकिन आज तो पूरा घूमिच के जाबो। ठीक कहत ना माधव भाई? हाँ भैया। हाँ, अब हमन आगे के नजारा तुमन ला दिखात हन पीछे कैमरा से। संगवारी हो, हमन आगे बढ़त जात हन। देखा शंकर गुफा के तरफ, शंकर गुफा में ले बहुत दूर है, लेकिन फिर भी हमन धीरे धीरे करके बढ़त हन। सामने में दिखत हे सब हमन के संगवारी मन हे, धीरे धीरे करके ओमन भी आगे बढ़त हे। थकत हे, कोनो कुछ अउ करत हे, कोनो कुछ अउ करत हे, सब कचर के ये करत करत जात हे, लेकिन धीरे धीरे जैसे तैसे जात हन। अब पीछू में हमन दोनों के, मैं अउ माधव भाई रह के जात हन। हम सामने कैमरा से फिर से मैं दिखाहूँ हमन के दोनों के व्यू ला भी, अभी पीछे के दिखात हन। गुफा जैसे ही पास रहे कि संगवारी जैसे पूरा बनाहूँ तो वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। एकर तो संगवारी हो, हमन अब शंकर गुफा के तरफ आगे बढ़त जात हन। एदे पीछे में हमर भैया भाई सब मन हे, सब झिन मिल के हमन पूरा ग्रुप में जात हन। भैया हो, बताओ तुमन कुछ गा। ये दे बस जात हन शंकर भगवान ला देखे। सब लौंडा मन, दोस्त यार मन हवय, लेकिन हमन मिलते नहीं। यहाँ बहुत दूरिहा तो रेंगत रेंगत आ गे हन। तो जात हन शंकर भगवान के गुफा ला, शंकरे भगवान बताही हमन ला कहाँ लंग हे गुफा ह तेन ला। हमन ला पता ही नहीं हवय। लौंडे लोग, मजा आ रहा है तुम लोग को घूमने में? आए हन, छेरी चराए हन, छेरी बस चरत हे। ए दे, ए दे। हमर भाई मन घूमे फिरे ल छोड़ के छेरी चराए हन कहत हे, हमन छेरी चराए बर मारी गन त छेरी ल मार के खाबो कहत हे, चरा चरा के। अब का दुख ला बताओ मैं, एती बताओ, घूमे हन एती मन छेरी चराए हन कहत हे। पूरा हैंगिंग गार्डन है, सामने में सुसाइड पॉइंट है संगवारी हो। अब आगे के नजारा हमन ला तुमन बता दन ना। प्रेमी प्रेमिका मन बस सुसाइड करे के मस्त जगह है, आके कूद के मेर मर जावा, सारा ला कोई लाश नहीं मिले, हड्डी तक नहीं मिले। आगे के नजारा भी अपन पीछे कैमरा से बताबो संगवारी हो। गुफा में घुसत हन, गुफा ले बाहर निकलत हन कि नहीं, बहुत ही अच्छा। बस बस बस, ये दे हमर भाई बोल दी सही एकदम। आगे के ब्लॉग हमन तुमन ला पीछे कैमरा से बताबो। गुफा का संगवारी हो, हमन जात हन, गुफा ला देखात हन, पीछू में लौंडा मन आत हे, गाना वाना गात। देखा, खतरनाक वाला घाटी वाला नजारा है। देखा, पूरा ए दे घाटी वाला नजारा देखात हे, जहाँ माधव भाई पठान वाला थोड़ा ड्रेस पहन के बे। गाड़ी बस में यार, मैं थोड़ा नहीं बस। ये ले लेना वाला म्यूट कर ले यार, कोई दिक्कत नहीं। तो घाटी वाला नजारा पूरा दिखत हे, गुफा उफा हे कि नहीं, कि इसने हमन पेलाइच करत हे ना, बड़े बड़े गुफा ल देख के आए हन यहाँ। अरे हो देखा, मस्त वाला पहाड़ वाला नजारा दिखात हे, देखा पूरा खाई हे, खाई हे, सुसाइड पॉइंट वाला पूरा खाई हे। ए दे हमर भैया मन हे, देखा संगवारी हो पूरा, अरे एमे ले गिरी त आदमी के हड्डी लाश कुछ भी नहीं मिले, पूरा धुंध ही धुंध हे, कोहरा ही कोहरा हे। देखा तो संगवारी हो, ए दे मोर पीछे तरफ जो दिखत हे पूरा के पूरा खाई ही खाई हे, ओमा गिरी त आदमी के हड्डी मांस कुछ नहीं मिले, पूरा धनिया बोआ जही। देख के रहिहा भाई हो, तुमन गिरिहा उरिहा मत, पूरा पदरो पदरो टो मन ए दे हमन के संग मा हे, गिरिहा मत रे दे हमर बालो भैया के सुपुत्र एकदम दद्दू धीवर यहाँ पे पधारे हुए हैं। अब हम लोग आगे जाएंगे। संगवारी हो, ए दे हमन शंकर गुफा के बहुत ही पास पहुंच गए। देखा ए दे, एमे ले लिखा है शंकर गुफा जाने का रास्ता की दूरी 300 मीटर, माने 300 मीटर बस अउ बचे, तेकर बाद हमन शंकर गुफा पहुंच जाबो संगवारी हो। देखा मैं तुमन ला आगे पीछे सब कति बतात हे, हमन के पूरा संगवारी हो, सबके सब आए। माधव भाई हेलो कही थोड़ा, ए दे हमन के सबके सब झिन हे दे। हेलो भाई। बोलो भाई, हमर सब आए शंकर गुफा, अब हमन जाने वाला हन। नीचे तरफ पूरा खाई हे, खाई हे। ए दे गपला भाई अभी आ गए हमर। चला चला संगवारी, सब पीछे कैमरा सब दिखा दो, चला चला। संगवारी हो, ए दे हमन शंकर गुफा कति अब जात हन। देखा पूरा सीढ़ी सीढ़ी हे, एमा ले गिरबो त हमन के सब चीज फट फुटा निकरे जे, पूरा कुछ नहीं बचे। पूरा देखा मैं तुमन बता दो, खाई ही खाई पूरा। ए दे हमर संगवारी मन जय श्री राम के नारा लगाते हुए आगे बढ़त। देखा रे, देख के चढ़ना है भाई, गिरिहा मत, गिरिहा, गिरिहा कुछ मत। पूरा देखा खाई हे, खाई हे। 300 मीटर के मात्र दूरी हे करल हमन के गुफा, लेकिन 300 मीटर जात तक ले हमन के हालत वाला सब बेंड हो जाने वाला है। काबर कि देखा केदारनाथ वाला पूरा सीन है। देखा संगवारी हो, 300 मीटर बस बचे, लेकिन पूरा इहाँ केदारनाथ वाला दृश्य है, पूरा छतरी धरा है। काकर चश्मा टूट के गिर गे रे? ठीक है, कोकरो चश्मा टूट के गिर गे, हमन ला दिक्कत नहीं। देखा पूरा केदारनाथ वाला पूरा सीन है, खाई ही खाई है। गिरबो तो हमन के हड्डी तो मिल जाही, बाकी हैं? अरे हाँ, मोती। अरे हमर संगी मन ए ऊपर ले उतरत हे, भोलू मन आत हे, देखा ब्लॉग में हमन के। ए देखा। और यहाँ पर हम लोग सब दोस्त लोग आए हैं और गुफा तलाश में हैं। और यहाँ बहुत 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 डेंजर जगह है। तो संगवारी हो, बने रहे हम लोग। हमर ब्लॉग है हिंदी छत्तीसगढ़ी सब मिक्स हो जात हे, बटलर हो जात हे पूरा। हमर ब्लॉग पूरा बटलर वाला हो जात हे, हिंदी छत्तीसगढ़ी सब मिक्स हो जात हे। तो हमन नीचे उतरत जात हन जैसे जैसे। बहुत ही वाला कनवा चश्मा। ए दे हमर गपला भैया के कनवा वाला कनवा चश्मा। कनवा कनवा चश्मा आ गए। कनवा कनवा चश्मा रे। नीचे उतरत जात हन बहुत बहुत बहुत। ए दादा रे, गिर गए हैं बीच में। अरे। ए दे ले, ई लगत हे। देख के जा, जा, जा। हाँ, संगवारी हो, मैंने तो गुफा कति जात हन, ए दे डबल कैमरा व्यू से मैं तुमन ला बतात हूँ। आवा बे, ए दे तो हाँ। डबल कैमरा व्यू से ए दे हमन आत हन, देखा मैं आगे पीछे दोनों ल दिखात, देखा संगवारी, ओ दे जो दिखत हे, ओ देखा, ओ दे, ओ बड़े बड़े पथरा अगर हमन के ऊपर में गिर जाही, चटनी बन जाबो, चटनी हमन पूरा। ए दे, हमन के दे पठान भाई खड़े, पठान भाई सलाम वालेकुम। बुरचोदी के वालेकुम अस्सलाम कहे कर। तो देखा संगवारी हो, हमन नीचे कति जात हन, बहुत ही देखा हमन तो आगे पीछे दोनों के रास्ता बतात हन, बहुत खतरनाक, बहुत ही खतरनाक रास्ता है दादा। एती ना मरहू ना तो हड्डी तक नहीं मिले। दे हमर छट्टू भैया दे, आप जात झोला झंडी में काय के खाए पिए के धरे लगत हो, मुर्गा ल धर के ले आस कही थी का चराए बर। बाकी हमर देखा संगवारी मन ओ दे नीचे जात जात हे, जात जात हे। अउ मन तो छेरी चराए, छेरी कति तुमन के रे? छेरी वाले हो, पीछे में देखा है तो पीछे में दिखत हमर। आगू कैमरा में तो होथे, आगे पीछे दोनों एक साथ चलत ना। तो फाइनली गाइस, अपन लोग आ गए हैं। और बहुत ही, एक सेकंड, एक सेकंड ना। अबे छत्तीस। अब बहुत ही, बहुत ही लगा कि यहाँ पर दिक्कत हो रहा है, हम लोग को बहुत दिक्कत का सामना करना पड़ रहा है, बहुत खाई जम गया है। इधर दिखा। बहुत खाई है, बहुत खाई है। कोई संभावना नहीं है, 1% की संभावना नहीं है। आप देख सकते हैं कितना ऊपर है चैतुरगढ़, जिसको छत्तीसगढ़ का कश्मीर बोला जाता है, वो वहाँ पर सब लोग प्रसिद्ध है पूरा। यहाँ पे महिषासुर मर्दनी माता के यहाँ पे बहुत ही महिषासुर, बोल जय बप्पा की। महिषासुर मर्दनी माता की यहाँ बहुत ही फेमस मंदिर, जेला मैं तुमन ला दिखाऊं, अभी के दिखाए भी पहली वीडियो में। ए दे हमर भाई भी आए सेवा जोहार में, सबके सब मिलके हमन करत हन। जय श्री राम है भाई मन। हाँ, बहुत ही सक्रिय कार्यकर्ता हमर मयंक देवांगन भाई। तो फाइनली संगवारी हो, हमन ए दे गुफा तक पहुंचने ही वाला हन। मैं तुमन ला गुफा आगे पीछे दोनों कैमरा से बताहूं, ताकि तुमन ला मत लगे कि मैं कोनो कति ले वीडियो जुगाड़ फुगाड़ के। हमर ए दे पठान भाई खान साहब, जय श्री राम। देखा पठानो मन जय श्री राम बोलथे। गुफा आ गे। देखो, बहुत इंतजार के बाद हमन एदे पहुंच गए शंकर गुफा। तो देखा, शंकर गुफा के कुछ कुछ दिशा निर्देश दिए। समस्त श्रद्धालुओं से विनम्र अपील है, किसी प्रकार का बेल्ट और जूता चप्पल यहाँ उतार कर जावे, एवं सभी महिलाओं से विशेष निवेदन है, पीरियड के समय में गुफा अंदर प्रवेश न करें और दर्शन करते समय अपनी बाल खुला रखें। धन्यवाद। तो ये तो फाइनली गाइस हमन आ गए ना, तो जाने वाला हन गुफा। तो अरे हो, देखा एदे, हरे शंकर गुफा है, शंकर भगवान के गुफा। अब ये गुफा के कहानी तुमन जानते हो भैया। देखा संगवारी हो, हाँ, हाँ, रुक ना, रुक। तो देखा संगवारी हो, यह शंकर गुफा है। शंकर गुफा के तुमन मैं कहानी बतात हो। जब शंकर भगवान ह भस्मासुर ला, मतलब कि वरदान देथे कि जेकर सिर में हाथ रखबो भस्म हो जाही कहिके, त भस्मासुर जो है का करथे, शंकर भगवान के ऊपर प्रैक्टिकल करे जाथे कि शंकर भगवान के ऊपर हाथ रखो त भस्म होही कि नहीं करके। तो ई फिर ओकर प्रकोप से बचे बर शंकर भगवान का बचत बचत जो गुफा में आके घुसथे। तो संगवारी हो, वही गुफा है चैतुरगढ़ के गुफा, शंकर गुफा के नाम से जेला जाने जाथे। तेकर आज हमन तुम्हारा पूरा दर्शन करवाने वाला शंकर गुफा के। हमर बाकी संगवारी मन भी जात हे अंदर। देखा संगवारी, हमन जाने वाला न अब शंकर गुफा। बहुत ही यहाँ जैसे जैसे अंदर जात जात न अंधेरा मन के बढ़त जात हे। देखा मैं तुम्हारा पीछे कैमरा सब दिखाओ शंकर गुफा। देखा हमर भाई मन भी यहाँ शंकर गुफा भगवान देखत हन। संगवारी हो, अभी हमन देखा शंकर गुफा के अंदर में यहाँ, एक गुफा में माने जाथे कि शंकर भगवान यहाँ साक्षात विराजमान रहिसे, पहले भी अभी भी विराजमान है साक्षात यहाँ शंकर गुफा में। देखा हम सब संगवारी मन के संग शंकर गुफा अंदर में घुसे हन। अभी हमन गुफा के अंदर भी जाबो संगवारी हो, देखा अंदर के भी नजारा बता। त संगवारी हो, देखा है शंकर गुफा है। हमन सबसे पहले हमर शंकर भगवान के जय शंकर भगवान, जय भगवान भोलेनाथ, भोले भोले बम बम भोले। देखा संगवारी शंकर गुफा है, घुसना रे, हाँ। शंकर गुफा है, देखा संगवारी हो, दे यहाँ हमर चट्टू भाई अभी घुसत है, ओमन धीरे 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 घुसत जाबो। बहुत ही अंदर शंकर गुफा है भैया, एक साथ ही बहुत आदमी बाहर नहीं आ सकत, थोड़ा आराम से ओमन ला निकलत। देखा शंकर गुफा बहुत ही खतरनाक है संगवारी हो। हमन देखत हन, एदे करा शंकर गुफा, सब हमर भाई मन एदे अंदर गए। हाँ भाई, भाई मन के एदे शंकर गुफा के नजारा मन जाए के, तब महाकाल के जो गुफा है, भोलेनाथ के जो गुफा है, ओमा साक्षात भोलेनाथ विराजमान है। ओमा हमन जाए बर तैयार हन संगवारी, तो पीछे के अंदर से मतलब पूरा नजारा। संगवारी हो, देखा हमन जात हन गुफा के अंदर, हमर चिंटू भाई आगू में है, गुफा बहुत गहरा है संगवारी हो। भोलेनाथ, जय महाकाल, जय जय महाकाल। तो संगवारी हो, मोर चेहरा दिखत नहीं हो, कल उठाओ काबर कि मैं एकदम अंधियार में हूँ। जय जय श्री महाकाल। देखा हमर भाई चिंटू। हमन आए हवन चैतुरगढ़ के बहुत बड़े गुफा, प्रसिद्ध गुफा में, जहाँ साक्षात भोलेनाथ विराजित हवय। बहुत हमन गुफा में आए हवन। जय श्री महाकाल, जय जय श्री महाकाल। देखा संगवारी हो, गुफा में मतलब साक्षात शंकर भगवान विराजमान है, क्योंकि कहे जाती है ला, लगत भी है कि थोड़ा महसूस होता है, मतलब थोड़ा थोड़ा गुफा के अंदर आए हैं तो बहुत ज्यादा गर्मी है, बहुत ज्यादा अंधेरा है। महाकाल साक्षात है। जय श्री महाकाल। जय महाकाल। सरकार। संगवारी हो, हमन ऐसे कल्लूठा कल्लूठा आदमी, तो हमन के मुंह कान तो बिल्कुल दिखत नहीं, लाइट में एकदम अंधियारे हो गए, लेकिन मुंह दिखा चाहे मत दिखा, लेकिन गुफा जरूर दिखाथन। जय भोलेनाथ शंभू। शिवाय। जय भोलेनाथ शंभू, भोलेनाथ, साक्षात भोलेनाथ ही हन अंदर में। भोले भोले, साक्षात ही हन गुफा के अंदर हमर शंकर भगवान बैठे विराजमान है। मैं तुमन ला दिखात हूँ शंकर भगवान ला। जय शिव शंभू, जय शंकर भगवान, जय। जय महाकाल, जय जय महाकाल, हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय श्री राम। तो फाइनली संगवारी हो, हमन निकल लेन शंकर गुफा ले बाहर। शंकर गुफा के बहुत बढ़िया नजारा रहिसे, बहुत भोलेनाथ के हमन दर्शन करके आए हन। ओकर बाद एदे हमर सब संगी मन भुखाए थे, मेरे खाना वाना लेथे, वो खाना वाना ले, जल्दी लेवा रे, जो भी लेना तुमन ला। जय महाकाल। प्रसाद लेथे लौंडा मन महाकाल भगवान के। तेकर बाद हमन प्रसाद उरसाद लेके ओती पिकनिक विकनिक हमन के खाना पीना भी है संगवारी हो, खाना वाना भी बनाना बचे ओती खाबो, तेकर फुल व्लॉग अभी तुमन ला पूरा उपलब्ध होही। अभी थोड़ा कन टाइम के लिए फिर जाबो, फिर मैं तुमन ला संगवारी हो, नीचे तो हमन कैसे भी करके उतर के रहे, ऊपर चढ़े में हमन के सबके धनिया बोहा गे पूरा, हफन गे पूरा ठार। ए दे हमर भोलू भाई करन धीवर पीछू ला आत हे, देखा सबके सतरी धरा के पूरा कैसे चढ़बो, ऐसे हो गए हमन के एकदम ठाड़ है। पीछे कैमरा भी मैं तुमन ला ठाड़ के नजारा बतात हूँ। हालत बेंड हो गई है। हालत बेंड हो गया पूरा। बजरंग बली ला के चढ़ाए परी लगत हे, मतलब बजरंग बली शक्ति दे बजरंग बली। पीछे कैमरा में तो कैसे नजारा है, एकदम पहाड़ी पहाड़ी इलाका है पूरा। एमा हम उतरे रहे शंकर गुफा, भगवान के गुफा के दर्शन करे बर। ले दे करके तो उतरे रहे, चढ़े म तो पूरा हमन के धनिया बोहा गे। अउ बोदा भाई ये दे नंगरा हो गे पूरा, ये दे गांड फट के नंगरा हो गे। चढ़त हे ना ऊपर, ऊपर देखो का ले दे करके ऊपर हम चढ़त जाबो धीरे धीरे करके। 5 किलोमीटर अउ रेंगना हे पूरा, बहुत दिक्कत हे। 3 किलोमीटर तो खाली गुफा तक रेंग के आए हन, बहुत लंबा सफर हे। देखा ऊपर हमन ला चढ़ के जाना हे। तो संगवारी हो, देखा मैं तुमन ला पहाड़ के नजारा दिखाने वाला हूँ चैतुरगढ़ के। देखा पूरा खाई ही खाई हे, देखा पूरा गिरी हे, मतलब आदमी बांचे नहीं साला ला, पानी का कुछ नहीं मांगा हो। देखा पूरा इतना तरीके से खाई हे, हाड़ा गोड़ा कुछ नहीं मिले, शानदार नजारा एकदम, पूरा कोहरा ही कोहरा हे, धुंध ही धुंध हे। तो देखा संगवारी हो, जैसे जैसे समय आगे बढ़त जात हे, इहाँ दर्शक मन के संख्या भी बढ़त जात हे। हमन के भैया मन तो जात ही जात हे, साथ में देखा बहुत झिन दर्शक भी आत जात हे। अउ देखा, वो दे आगे में हमन के चलत हे, मन पूरा दर्शक हे, भगवान के दर्शन करे आए हे, गुफा के दर्शन करे आए हे, पूरा फैमिली के साथ आए हे। तो संगवारी, हमन के सुबह से आ रहे हैं, तो सुबह का पूरा खाली रहिस हे, लेकिन जैसे जैसे समय होत जात हे, यहाँ पर दर्शन करने वाले मन के संख्या भी बढ़त जात हे पूरा तरीके से। तो संगवारी हो, आगे में बजरंग बली बैठे हे। बजरंग बली तो मैं आप मन ला आज किसनो करके दिखाहूँ। देखा, बजरंग बली के मस्त एकदम गजब के मूर्ति हे। बजरंग बली हावय, हावय, हमेशा रही, हमन रहन चाहे मत रहन, बजरंग बली तो हमेशा रही। ये दे बजरंग बली के मंदिर हे। जय श्री राम, जय हनुमान, जय बजरंग बली। ये दे हमन बजरंग बली के मंदिर ला देखात हन। ये दे हमर बोदा भाई ऊपर में चढ़ के बैठ गए हे। तो संगवारी हो, चैतुरगढ़ के ब्लॉग ला अब यहीं तक रखत हन पूरा, काबर कि अगर मैं ब्लॉग ला रखूँ तो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, 1-1.5 घंटा के खाली ब्लॉग हो जाही, तो दर्शक मन का पूरा देखत देखत बोर हो जाही। तो हमन का ब्लॉग ला हमन के यहीं पर समाप्त करने वाला हन। यहाँ पर संगवारी हमन चैतुरगढ़ में कुछ कुछ फोटो खींचे हन, अपन संगी मन के खींचे हन, अपन खींचे हन, जेला मैं लास्ट में भी क्लिप में डाल दूँ, तुमन थोड़ा देखना चाहिए तो देख सकिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, ब्लॉग ला आज हमन यहीं समाप्त करबो। आगे भी हमन इसने सपोर्ट बनाए रहिहा, हमन के ब्लॉग ला देखत रहिहा, कहीं कहीं घूमे हमन जाते रहिथन हमेशा, जहाँ जहाँ भी घूमे जाबो मैं हर जगह ब्लॉग बना के अपलोड करूँ संगवारी हो। तो एकर बर जरूरी है कि चैनल ला आप मन सब्सक्राइब करके रखे रहिहा और वीडियो शेयर करिहा। देखा संगवारी हो, चैतुरगढ़ में हमन कुछ फोटो खींचन, कुछ का खींचे तो बहुत हन, लेकिन सब ला आप मन ला नहीं दिखा सकन। तो देखा फोटो मन ला देख के बतावा कैसे हे, का हे। एकर साथ ही मया दुलार बनाए रखिहा, एकर साथ ही हमर वीडियो ला खत्म करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।